अस्सलामुअलैकुम मुअज़्ज़िज़ नाज़रीन, आप देख रहे हैं ओपीडिया यूट्यूब चैनल। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा बिहक़्क़ि अलिफ लाम मीम व अलिफ लाम मीम व अलिफ लाम मीम साद व अलिफ लाम रा व अलिफ लाम रा व अलिफ लाम रा व अलिफ लाम मीम रा व अलिफ लाम रा व अलिफ लाम रा व काफ हा या ऐन साद व ताहा व तासीन मीम व तासीन व तासीन मीम व अलिफ लाम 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 मीम व यासीन व साद व हामीम व हामीम व हामीम ऐन सीन क़ाफ व हामीम व हामीम व हामीम व हामीम व क़ाफ व नून या हुवा या मन ला इलाहा इल्ला हुवा रब्बिग़फिरली वंसुरनी वहफ़ज़नी वअसिमनी वहदिनी वरशुदनी इला सवाइस सिरात वजअलनी महबूबन व वजीहन फिद्दुनिया वल आखिरह वजअलनी लिलमुत्तक़ीन इमामा। अल्लाहुम्मा अस्बिल अलैया कनफ़ सित्रिक वहजुबनी अन शिरारि ख़ल्क़िक वहुल बैनी व बैन ज़राया वल बलाया या काफ हा या ऐन साद या हामीम ऐन सीन क़ाफ कज़ालिक यूही इलैक व इलल्लज़ीन मिन क़ब्लिक अल्लाहुल अज़ीज़ुल हकीम। हामीम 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 हुम्मल अम्रु वजाअन नस्रु फ़अलैना ला युनसरून। अऊज़ु बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति मिन शर्रि मा ख़लक़ मिन शर्रि मा ख़लक़ व ज़रअ व बरअ बिस्मिल्लाहि खैरिल अस्माइ बिस्मिल्लाहि रब्बिल अर्ज़ व रब्बिस समा बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यज़ुर्रु मअ इस्मिहि शैउन फिल अर्ज़ि वला फिस समा व हुवस समीउल अलीम। अल्लाहुम्मा क़हहिर मन अराद क़हरी बिइज़्ज़तिक वक़सिम ज़ाइमी बिबत्शिक वख़ुज़ हक़्क़ी मन ज़लमनी बिअदलिक व अइज़्नी बिअज़्मतिक व क़ुद्रतिक अन मकरिहिम व कैदिहिम व सिहरिहिम
وعن غضبك وسطوتك وهيبتك ونقمتك، فإن من سترته فهو آمن محفوظ. اللهم من أراد علي سوءا فرد عليه، ومن رماني فأهلكه، ومن كادني فكده، وادفع عني شره، واعصمني عن مكاره الدنيا والآخرة. يا مانع يا دافع يا حفيظ يا عاصم يا دائم يا باقي يا قديم. سلام قولا من رب رحيم. وصلى الله على سيدنا محمد وآله وصحبه أجمعين. بسم الله الرحمن الرحيم. اللهم بحق ألف لام ميم وألف لام ميم وألف لام ميم صاد وألف لام را وألف لام را وألف لام را وألف لام ميم را وألف لام را وألف لام را وكافها يا عين صاد وطه وطاسين ميم وطاسين وطاسين ميم وألف لام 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 ميم وياسين وصاد وحاميم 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 عين سين قاف وحاميم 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 وقاف ونون يا هو يا من هو يا من لا إله إلا هو رب اغفر لي وانصرني واحفظني واعصمني واهدني وارشدني إلى سواء الصراط واجعلني محبوبا ووجيها في الدنيا والآخرة واجعلني للمتقين إماما. اللهم اسبل علي كنف سترك واحجبني